कुल काम क देत रहल हिय का जने कैसे हाथ बेचारी अपन तुर लिहलस आय 2 दिन खाती ननद की है का चल गई ननद के सौरी संहारे आई अपन ओतने में अपन काम तमाम क लिहलस कोहम के गोड़वा संहार के और का चाही मम्मी जी चलो घर में बैठा चला का जरूरत रहल है बहरी निकल ला सोचनी कि कोनो काम कर दी ना रह दम करत ना बानी जिंदगी भर तक रहे के बाटे अब दुख पड़ला पर ना हम करम त मम्मी जी हमरा बैठल निमन नहीं खा लागत मन कहत ना कुछ काम करती हतो हम का करी अब ठीक ना है हो गई बाटे बस आधा नहीं हो गई बस सब्जी बना दे बनी जातनी भात बैठा दे बोला सुन पहले छोड़ दी ना भात पहले तन चाय बना दी चाय तनी बिस्कुट ले आई ना हां आवतनी बिस्कुट लेके आवतनी त चाह बनावतनी चल तू आराम कर झूठाऊ के ना छटपटाइल बाड़ू हम बटले बानी त अब न माजा बा यही के कहल जाला आ दिमाग बाप रे बाप इतना दिन से हमको बुढ़िया काम करा के एकदम के पगला दल रहली एगो सुई ना उठा उतर लिए गिरल अब बुझा तनु करत आई त साजो बिहाने चिला तड़ी दौड़त तड़ी धूप तड़ी अब बुझात कि हमहू के काम करतनी अकेले हां त ठीक है बे ऐसन बुढ़कुल के ऐसने समझावे के चाही तमो नौटंकी का कॉल है नी उ त धीरे से गिरे नहीं जाके डॉक्टर सब के तनी पैसा दे के कनी पट्टी लगा दे हाथ थोड़ी टूटल हम तो ताली बजाओ तनी लेकिन ज्यादा कुछ दिन और ही हमारा आराम मिलिएगा कोहम नो कि अबे प्लास्टर ना कटाई 6 महीना चाहे साल भर के बादे कटाई चिंटूआ पढ़ाई में ध्यान देता रे कि ना रे हां जो ट्यूशन जो बुझाते नहीं खे इनकरा हां तनिको ध्यान नहीं के पढ़ाई लिखाई में खाली खेले कूदे गुल्ली डंडा खेलिहन बुझाते नहीं कि हम चप्पल के ज्यादा का समझ में पैसा रुपया लगा कारे नतिया का रे माई खेतना गले रे अरे तैयार तो रहनी है कहीं जाए के बाजार है तो का भइल तू जो घूम आओ हां हो हम त जाबे करब घरवा करिए बहरवा करी देखत न खाना की से इधर आंख भड़कल बैठे आजकल खुदे घर का पतो ही भइल बानी तो घर में उ करत है तो तू बहरी का काम कर ले गो का करती है हाथ लगा बैठल बिया का ने कौन डॉक्टर कह देले बा कि 6 महीना तोहरा के रेस्ट करे के बाटी जब गिरिए गोइल तो मान ले डॉक्टर आराम करे कहि न अब 6 महीना में पट्टी खुल जाला कि ना खुल जाला अब हम डॉक्टर ना आई कि हम कहें कि 1 साल आराम कर दे 2 दिन आराम कर नतिउ भेटा जेतन हमरा सने कौन डॉक्टर होवे कवनी और से खेले एथु पढ़ के आइल बन डीएम कलेक्टर भइल बड़न अरे हम बता देती बिरजेश डॉक्टर हूं उहे तो कहले बड़ा वाला बिरजेश डॉक्टर तोरा समझ में ना आई ठीक बना तो तोरा डॉक्टर तो कहले बड़ा बैठ के जब बात बतियोले बड़ा महिला से काम चली माई हां हमर मेहरारू इतना सुख से सुंदर या अच्छा काम करेले अब गिर गइल भगवान ना चलना हाथ टूट गइल तो बुझाते ना रहे माई के का कहे के माई से तनी बता दी कि जरूर ट्रिकवा हमको सिखौले रहे तो एकदम काम कर देले बाटे बतावा बुढ़िया बड़ी काम कराओ तो लिया माई हमके ऐसन बुद्धि देलस नु कि हमरा सुखे सुख राजे राज बा ते बतियाली कह दी के मम्मी रे अब कौन दुख दर्द नहीं खे हमरा हेलो बोल लातिन भाई ठीक बानी अरे हो रे जन दिन भर खटत रहनी मशीन लखा ना वो सब मुक्ति मिल गइल बा अरे हो रे जन तू ड्रामा कहत ले करे के ना जेंग ते कहले ओही नौटंकी कहनी ओही ड्रामा कहनी हम अब अरे ना रे हम तो सुख के जिंदगी में दरी पे खाना दरी पे पीना तन दरिए पे अरे हमर गोड़ में तेलो लागता क्या करी बुढ़िया करतिया हो ना करी हन करे हम कइले बन तो लेकिन कहे के पड़ी रे मैं जोन ते हमके ड्रामा सिखौले उ ड्रामा के पीछे तो जिंदगी ऐसे बा एकदम देख माई ऐसे तोरा से पूछो नु ते हमके ऐसन ड्रामा बतइबे नु ऐसन ड्रामा बतइले मत पूछ कैसन ड्रामा के बात करत हो अरे माई रखत नी दुखा रहा था द गोड़ा हाथ में तेल घोंस दी दा जानते मम्मी जी अथी हमरे गंगा में सरस्वती पूजा के लायक मूर्ति रखले बा सनु त हमर भाईवा ड्रामा ले ले बाटे त हुआ रिहर्सल करत तो तू माई कहत रहली हो कि तू रहले त ड्रामा करत रहले तहनी त अरे मारे रहे ना दी मम्मी जी अच्छा नहीं लागत त ई ना न कहबो कि बुढ़िया दुख परलापन नहीं थे कुछ कर ली वैसे भी गोड़ हम चरा गेल बा उघार है अरे भाई हो भाई
जादी मम्मी जी अरे का हम- करब हम दुखे बा ए से हम करते न तुम दूसर सास करब लेखा ना हई कि दुख पड़ल बा हेने गरिया उतर हटठा रात रह ना मम्मी अरे जी, भाई रउआ केहू के बहुत बेटी अच्छा त बेटी सास बानी माने के पड़ गई दूसरा के लोग हमारे के फोरत रहलन कि तोर बुढ़िया तोर के ना कौन रानी मामा धोनी फोरत भागत रही है सर ठेका टूटनी तो कोइले भी खिलड़िया मुझे कहत रहे कि तार सास तारे के कुछ बुझेली ना उहे तो कुछ बुझे ना बुझेली हम्म। आ तारे के खूब गरियावेली तारे कुछ ना करी हां उनकर मंगिया पका बारवा नोचे जानी उनकर जादी का झगड़ा करत रह दी मम्मी जी रह दी दहाउ त ले तब से म लगा दी रह मन बता ना तो हम कराउन नहीं चाह मन के बात बाटे तू भाई कहबू कि जान तारू हम ना दुख कहबे पारला पर सास से गोड़ छुअल में कोनो दोष ना होला हाँ हमर माइयो बिया कब कब भौजी के एगो तेल उल लगा देले कोनो बात नहीं है ना कोनो बात नहीं खे जाए तो चलत जादी ए मम्मी जी सुनी ना मन फीका बोला त मुर्गा उर्गा बनैती है बरा लिया हुआ के हाँ अब तो तबीयत खराब बा तो मन फीका रहबे ना करी तो है खाए तो कह दे अथवा तेरे उजर हो गेल बन होले बन रवन हाँ तो का तेलवा ना लगावी देखा ना भी तो हर एथुआ खींच के डलबे ना कोई साहब वही ना धर नहीं बानी एथु बा आराम भैसे से करत रही अंगुरिये चलावत रही ए मम्मी जी आज ना जने डॉक्टर लोग फोन कर रही है नु सोचनी है दुख देख के कि कटवा दिए करा के तो डॉक्टर साहब कहत रहनु कि ऐसन हड्डी टूटल बा टूट के छटक के दूसरे हो जाकर जुड़ गइल बा तो कहत रह कि 1 साल अभी हो ही रही है लटका बताई तुम कैसे रहो ओहो साल भर केतनो हड्डी टूटा रहला तो 6 महीना पे एथु हो जाला कैसे बहुत बड़का डॉक्टर बम्बई से के बैठो नहीं जा हां हां उहे कहत रहनु अब का सब कर का करबू अब का पारे पड़ल बता अब नैहरो ना जैसे कहतनी अकेले माई हो जाई सर से करा त मुर्गा ले ले आई ना हां जाई मुर्गा मान लो हमार देखता बड़ू हमार से त खाना एक त बनत नहीं कैसे कैसे त बनावत नहीं चलावत रही अरे माई आराम कर एक हाथ से तो पियाजो ना काट पाई बुझे त का प्याज काटे के बा हम तैयारी करब ना गोइली आराम तो हमारे आराम बा अरे बाप रे बाप बुझाता कि हम ये के सास हई हमार पतोई हई जोन जोन कहतिन तोन तोन काम हो जाता दुलही सुन तारू आवे हनी बाहर आवा कोने के लइका वही बेरा से खेते गोइल बाटे खाना बना देनी जातनी खेते पर खाना वाला लेके आ पानी या खाना को लेके जगह ध देले बनी जल्लू अपन खा लियो काढ़े ओढ़े के नइखे उघार के बस खाए के बाटे ठीक बोला हाँ, वो जब कब पानी ले सब- आए अब हम जाते तब हमके साजिए खाना ना आवल जाई खेते में पानी ना बरावे के बाटे सजी खाना है हां चल जातनी ठीक बा ठीक बा कनी हमनी के जातनी हम ठीक ना ठीक बा अपन के लेल बनी एही में खाना हम बाबू जे खा लेबल जी देखिए घर दुआर बढ़िया से अरे दादा रे दादा आज हमारे खुशी के ठिकाना नहीं के बाप रे बाप अरे कितना दिन बाद बता कि 2-3 महीना बाद ना 6 महीना हो गल भैया 6 महीने से लटकैले हाथ भर के साचो के हमार टूट गइल बाटे बाप रे बाप आज बुढ़िया गइल बिया कहल भी साँझ ले दुन्नू गइल रहत एगो जाई त एगो घर में रहत एगो जाई त एगो घर में रहत आज हाथ खोले दो आज खोलब अपन हाथ आ सोच कर बाप रे बाप गोटई है ना बताओ राते के चाचा है बरसिंग में पानी पटा देले बड़न आ कहत रहो कि 100 रुपये दे दिए फोन कैले रहूँ चल घर दुआर जब चल जाते जब होइए गेल बात का होती गेल करे के बाते बबुआ अरे माई हो गइल हाँ माई तो हो ना गइल तो बुझाता राते के चाचा पटा देले बड़न देख तो बरसिंग में पानी कहले उनका कि तू कहले रहे अरे कहले ना रहो चाचे कहले रहो कि भी साथे साथे हमरो खेतवा पड़ जाई भाई तोरो पड़ जाई 100 रुपया देवे के बा उनकरा के ठीके त बाटे रात भर मेहनत करना 100 रुपये दे देबो त का बात त चल तब घर चल खाना लेके आइली का हां ले कहने कि खाइल जी त चल तब चल चलो का कर भाई जड़ा पाला में के बाटे आइए माई सुन ना कबले ले ओकर हाथवा ठीक होई रे आ का करबे भैया का करबे भैया अरे बबुआ का रे माई आ ई ना बुझाइल रे आ कि गेहूं वही लगल पटो देई अरे माई उहो पटा देल बाड़न गेहुआ ना घूम के देखले ह निमन से चारो सुन ना ए माई हरिहरी कहिया पुजारी हेती हेती हो गइल बाटे रे अब का करबा निमन ना दिन के कहियो पूजा जाई अब त का करी हमरो ना लिपल पोतल बनावले तू सुन ना। कइल बाटे तनी पावर सरसों लिया दे तुम छीट देती अरिया अरिया तो ना जाम जे गइल ही तो
आय, अब रहे दे, अब ना छिटाइल, अब गेहूं पटा जो तब सरसों छिटाइल। लोग 15 अगस्त के 26 जनवरी के आजादी मनावेला, हम देखो ओहो अरे हाथ में देख ले क दिन हो गेल। आहा बताओ अच्छा तो झूठे ना ले लिया खाना बना रे आई का माई। का कइलो का बोल माई माई तू खादा माई का बोल तोरा अरे हम एकरा के काना कइनी, एकर काना कइनी, गोड़त में तेल लगइनी, हई डाल टेढ़ुआ जात रहल हमरे जड़ा के दिन में, एकर साया झूला झूली कुल पिचनी अच्छा तो ठीक जाता। हो गइल। हई हमरा के नौकर बनावा के हई एकर नौटंकी देखा हे भगवान, ई केतना खेलो कर बिया ए दादा। जी देखी टूटले बा अब ए, बाबू है ना बाबुआ लौड़ लेके आ, ना मम्मी लौड़ जी लेके आ बाबू, लाइटर टूटल बाबा लौड़ लेके आ, एकरा के बाबा दवानी है हमरा से जवन ना तवन का हो बंदना तू माई के संगे का लौड़ लिया खेल खेल मत बड़ू बेटा, अबे लेके आओ तनी लौड़ रो लेके रो रो आ, माई लेके आओ तनी लौड़ लिया लौड़ के समझ लगा लिया, समझ लगा लिया पक्षी तक ले पीछा वाला भी है के सास से बर्तन मजवावत होई है जड़ा पहले में दादा मेरे गोड़ से चल जाता है खेला कर नहीं हरा कभी यार हमर पहिए बुझा गई जहिया अपनी माई से सीखल रहे मम्मी जी आय। रो सब ढेर आय प्यार माई। करनी मम्मी जी आय आई लव यू ले माई, मम्मी ले। जी ले माई। सॉरी सॉरी मम्मी ना चुप बेटा होटल लगा तेरा माई आई हो मम्मी जी ना रो ना ताकि अरे ना माई, भाभी माई। पीले हो जाई